आज हमन एक ऐसी जगह घूमे ला हन, जहाँ जमीन से खोद के निकाले हुए बहुत से सारे मूर्ति अउ आदि मानव काल में बहुत से सारे यूज हुए सामान, नहीं नहीं गा। चलो आप मन ला मैं शुरू से बतात हूँ। अउ हमला एक दोस्त बता रहिस गा कि एक ठा जगह है, जहाँ जमीन से खोद के निकाले हुए ना बहुत से सारे मूर्ति रखा है। त वही ला हमन देखे बर निकल गे रहेन। अउ सबसे पहले हमन आन पेट्रोल पंप, जहाँ पेट्रोल उट्रोल भरवा के मस्त हमन निकल जथन वही जगह ला घूमे बर। अउ बोड़ला के बाईपास से होते हुए हमन निकल जथन, जहाँ हमला ना जंगली क्षेत्र के कई खतरनाक व्यू देखे ल मिलथे। अउ इसी के साथ हमन पहुंच गए पचराही नामक एक गांव में। अउ 2-3 किलोमीटर आए के बाद हमला एक संग्रहालय मिली, जेन ह पचराही संग्रहालय, जिला कबीरधाम लिखा रहिस हे। अउ वहाँ आए के बाद हमला देख सकत हो, बहुत से सारे मूर्ति देखे ल मिलथे। अउ आदि मानव काल के ना बहुत से सारे सामान अउ बहुत कुछ कुछ मूर्तियां रखा रहिस गा, जेला हमन मस्त देखे हवन। अउ इहाँ कोन कोन आए हव, कमेंट म जरूर बताहू। फिर अउ जगह ला घूमे बर आहन, जहाँ हमला ना प्राचीन मंदिर देखे ल मिलथे शिव भगवान मन के, अउ जेकर मस्त हमन दर्शन वर्शन करे हन। अउ यहाँ खासकर ज्यादा ना शिव भगवान के ही मंदिर हवय।